सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम, सबको आखा तीज का राम राम। अपने 12 महीनों आखा तीज आवे। आखा तीज रा अगले पूर्वजों बडेरों रा हुगन है के आखा तीज रा बढ़िया हुगन हुवे तो 12 महीना हर प्रकार रो सुख शांति। तो आखा तीज रो अपने पहलो ही घरे बैठे कोई भी जेड़ो मिनख आवे, मिनख रा हुगन हेंगों ही मोटा। अपने घरे जेड़ो प्रकार रो मिनख और जेड़ो अच्छो बुरो जेड़ो आयो, अमावस बीज तीज रो सुबह 12 बजे, 10 बजे तक, तो बी आदमी रा जेड़ो ढंग ढालो, जेड़ो बींगी वेण देण, जेड़ो बींगे कोडे गुंजास, बो ही साल भर प्रकार रही, आप लिखन राख ली। हेंगों बड़ा हुगन। अर बड़ो आदमी, अच्छो आदमी, आज ये तो साल भर बीने न्याली कर दे। अर जो भी मोड़ा होण आला है, तो बे बीने घर रे परिवार तक ही हुगन होए। तो आजकल जमाना भी अलग-अलग, खेत रा भी अलग-अलग। अब सुबह री टेम रे मो अमावस है, अच्छो आदमी आयो रो, अर क्यों वोटों से चुनो हुओ आदमी, चाहे वार्ड पंच से लेके ऊपर कितो ही जो आवे रो तो सबसे बड़ो हुगन अच्छा है। अर कोई एड़ी भाई परमात्मा है, कोई विधवाओं भी है, तो बा आवे तो सुबह री टेम रे मो बहुत खराब है। अर घर रे मो किंगे ही है, बींगा हुगन नी होया करे, आणे हूँ हुगन होया करे। घर में तो परमात्मा कर दे, बींगो कोई कसूर नी होया करे, पण बेन किंगे ही घरे दूजे रे जेब रो तो बे हुगन होया करे। अब पंखियों रा हुगन है, जो सबसे ही पहलो सुबह हाकड़ा बरसात रा दूजा हुगन बिसारे कोई, तो हाकड़ो ही अगुणो बुड़ियो दूह में और अगुणो बोले, पसे पंचायत में बोले कुने अथुणो, तो बहुत ही अच्छी बरसात हुई, बहुत ही अच्छो बर आई। अर चिड़ी हाकड़े पोर री तो पंचायत रे मो बोले, दूह में बोले, होमवार नी होणो चाहिए। अब आज आगे हुरज न होम पड़े, जना वो कालवासो टालनो पड़ी। हुरज रो दूह में कालवासो हुवे और होम को दूह धकले पाए हुवे वायव खूंट में। तो 2 दिन ही बे खूंट, मतलब हुरज की आगे पंचायत में बोले तो बा बहुत बढ़िया है। और होमवार री दूह रे मो, मतलब धके कालवासो जाई रो दूह में बोले तो बहुत ही बढ़िया है। अब शाम री टेम रे मो सबसे ही बड़ा हुगन है कोतरी का। 3 दिन ही नीरो कोतरी सांझ रो झिलमिलियो अंधारो पड़े। अर बी टेम रे मो 3 दिन ही वीरे नीरो कोतरी धरो करन परी बोली, नीरो और मेवास, तो बीरे साल भर सुख और शांति, परिवार में कोई बींगे मतलब दिल रे माथे दुख कष्ट री पीड़ा कदे ही नी आवे साल भर में। और आप देख बोलो लिखन राख लीजो। 3 दिन अमावस री सांझ पड़े, एक साइड दोय पाए बोले तो गड़बड़ हो जी, शांति रही गड़बड़ भी हो जी। अर एक ही बोले अपने नीरो धरो करन बोल गई, अर बी बाद में चाहे को नहीं बोले। अपने हंजिया री टेम रे मो के एक बार नीरोहित बोले ही जणा साइड में दूजे पाए कोनी, कोस री बोली कोनी। नीरोहित बोलगी आपो निंगे राखे आना। जणा नीरोहित बोलगी बिंगे निंगे राखणी रे नस हो गयो, बिन निंगे राखणी छोड़ दी। पछे तो पाड़े ही घरे बोंगे बोलती रही, तो बिंगे लिए बहुत ही अच्छा हुगन है। ए नीरोहित कोसरी रा 3 दिन ही बहुत ही अच्छा मेवास और नीरोहित में बोले। तो ए आखातीज रा हुगन अपणा बडेरा भी विचारता, हमें तो की मिनख नी तो हमझे है, नी विचार करे है, पण सुगन सैण मन दुश्मन। सुगन मिनख ने रस्तो बताया करे, पण वो मन है जको मोन्या को करे। हुगन इता कोई भी रवानो हुवे आदमी ने, इंगे एक्सीडेंट हुवे आजकल लागण आलो भागण आलो, पण वो घरों हुवे जणा बीने हुगन कह दिया करे। पण चाहे कोई हमझे और कोई हमझे तो ही वो भी टेम में कह ही के कहीं को। एक आपो रवाना वोना लारे हेलो कर ले, तो बी आदमी ने बी टेम रो पासो एकर घरे आवे। एर कोई रवानो होवे ना कोई भी आज एड़ो ही मिनख धकजे, तो भी घरे आ जाणो चाहिए। जीमणो बोले तो मूर्ख घरों क्यों चाले? जीमणो बुढ़ियो ढोणी रवानो होते परो बोले तो बी आदमी ने घरों पग ही नी भरणो चाहिए। ए हुगनों रो ध्यान राखे, जके मिनख रे जरूर अगलो री कह्योड़ी है, टाली टले रे बाली बले। तो जरूर मतलब टलिया ही करे। तो ए आखातीज रा हुगन है मेरे भाई बंधुओं। ए लारे तो लाटों रा है, दूजा है, बे तो रेवणो रे मो विचारे ही है, करता ही रहे, कई गाँव रे मो, कई में करे ही कोनी। पण ए घर रे, एक घर रे वास्ते, एक परिवार रे वास्ते अपनी सुख शांति और केड़ो जो भी वो आपरे दिल में विचार करी, भाई म्हारे आ सुख शांति रहे तो अपने 3 दिन ही नीरोहित बोले। बर री, धीणे री, धापे री, पहिये री, पंजर री, जो भी बिंगे दिल में विचार कर, तो बे 12 महीना तक बिंगा हुगन रहे। आखातीज रा, अमावस, बीज और तीज रा। अरे इंगे मो पिड़वा रा भी विचार सके। तो ये बहुत ही अच्छा दिन है। और मतलब लारे आपणे हुगन हुवे तो एक दिन रा हुवे, ए हुगन मतलब 12 महीना रा हुगन हुवे। जो मेरे भाई बंधुओं, जो कि नहीं मेरी बात अच्छी लागे तो विचार कर देख लियो, ए आपरे एक बड़ा काम आने वाली चीज है। इसमें बहुत ही अच्छी बात है। बीरे मो भी की रही भी टेम रे मो खराब हुगन हुवे तो बीरो निवारण रो भी है। तो बीरो एक कृष्ण जी और अर्जुन भगवान युद्ध करण ने जया, जणा बी टेम रे मो जके दिन अर्जुन रो पुत्र हो अभिमन्यु बींगो मृत्यु होयो, जणा अर्जुन ने बहुत ही खराब हुगन होया, जणा अर्जुन रथ रोका दी। जणा कृष्ण भगवान कह्यो, हर वडा के नर वडा, सुगन वडा है के स्वाम, अर्जुन जी थे रथ हाक दो, भली करी कृष्ण भगवान। भगवान रे तो वो खेलो कराणो। अब अर्जुन जे आगा नी जे तो वो अभिमन्यु रो खत्म नी होवे। कृष्ण भगवान रे अभिमन्यु ने खत्म कराणो। वो भी तो बलवान हो अभिमन्यु, तो आगे रे वास्ते मतलब इने कोई भी खत्म नी कर सके, एड़ो वो भी वीर हो। जणा कृष्ण भगवान अर्जुन ने ए पांच बार कहणे हूँ केड़ा भी हुगन खराब होयोड़ा, 10 मिनट रोकन और सवियो पांच बार कहे तो बे हुगन मतलब उतर गया करे। हर वडा के नर वडा, सुगन वडा स्वाम, अर्जुन जी थे रथ हाक दो अर भली करी कृष्ण। तो सब भाइयों से प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार, सबको ही मनोकामना पूर्ण हुए और अपनी आगली साल खुशियों री रहे और सबको ही अन्न धन रा कोठार भंडार भरपूर भरे और सबको ही वृद्धि हो और हर प्रकार सुख शांति सबके ही मनोकामना परमात्मा महादेव माँ भगवंती पूर्ण करे। जय हो जगदम्बा की, जय हो शिव और शक्ति भवानी की।